माई हमार भैंस के दूध रखले बिया ना कहीं ना कि कहेले ना कि बाबू रे कहीं ले घूम के आईनी। हेलो गाइस, देखिए ये मेरी गोतनी जी हैं और ये है ना इतना बोलती है ना कि माथा चटा जाता है। कहतानी कि गांव के बेटान काहे लाइन मारता था। तनी माई लगे फोना लगा के बतिया लेती। ऐसा लइका आनहर बाला सोना के खेत कोड़े के कर त कोड़ देता से हमार जिया त हमार न ये रहेला न लोगो भी ना करेला फोन में। अक्का हो मार फोन लेके आ बैठल बाड़ू मुंग में आ घर अगर मर जा त भिनीर भिनीर भइल बा। साफ नहीं के का दीदी सुबह तो बाहर नहीं है। सुबेरे घर आगने भराले के बार खालू अक्का हो बर्तनवा मार सुखा त टटरा त टुए यार ए जी त दिन भर हम कामे करत रहा हमें रवतन के बर्तन धो देन त का हो जाई। हां हे भगवान आज तक ले हमरे को बड़ गोती में लिया अलगा बिलगी हो गले अब लेकिन कब जुबान ना खोलनी आ ई मेहरारू के तन की बोलल मुस्की क देले बाड़ी एकदम मुंह खोलल मुस्की क देल बाड़ी। रवा शांत रही ठीक ना माथा मचाटी। मैंने तू मोबाइल चलाइबू आ हम भर के बहरियो ये के भीतरियो तो कराब भइल बा कि मोबाइल चलाती हम अपन भतार के कमी नहीं चलावत नहीं ठीक ना। आज तार भतार विदेश कमाता त बड़ी उमंग में रहतारू स्टाइल मार के चलतारू हमनी के का खेता बड़ी का है रवन ये सोना नहीं ना चार को पहन के चलाते रवा स्टाइल मारती कि हम स्टाइल मारता नहीं। देखा हो ठोठा मत चलावा जल्दी छोटको तनी जबान पे लगाम त जबानवा बड़का बड़का चलत रहे। देखा सुट मुंह मत लावा जल के बर्तन मांज जल्लू ऐसन बोलत है दीदी जी लागत है कि घर में के राउंड एको काम ना करनी ना जब यहाँ बैठ जी मौदी ने हमरा के एक और भात पेट में चल जाओ ये कब हो ना सकेला। माने तू कह के चाहत लोग हम तार गुलाम बन जाइए तू हमर रानी बन जा। ना जी हम काहे करू के गुलाम कहे जाई वो तो हमरा के बना दे में कहानी बहरी भीतरी ले आवेला ना के एक लोटा तनी जल पानी मिल जाई के करे जा चुड़ा जाई उ कहे के मिली ऐसा मिली कि कोयला के करे जावे सुखा जाई। अबे नहा खा के पानी पी के गनी अबे आपके प्यासे लग गई ना हो आदमी खटा त बहरी भीतरी त ना लगी पियासा खाए लगता करवान ढा तलू का बनैले बाड़ू हो हम कोहड़ा होई त परबा कोनी के तनी कोहड़ा के सब्जी बना दियो त खाली दाल भात चो मसाला पीछे हाथ दुखात रहे ऐसे भुजिया बना देले भाई हम जाना तनी ये को शुरू कर सुखा बनल हो ये आदमी खा के खेत में खटी हन दाल चावल भुजिया बने में रूखा सूखा नहीं के बनल ठीक ना देहात में इहो मिल जाता वो ढेर बा ना ता बड़ा शहरी में से आई बड़ू देखा तनी नमर खै के बनावतरू कहे के बा शांत रही न त हरिया दलिया बुझाता तुए हां बुझाता कि तू आई बड़ू त हमरा के का करबू हमर सास के ना साधा तू ही पूरा करबू अब का कर हमी ना कर के खाई ना तेरे के देही नहीं त परोसा लगा देतन तू खइहा बैठा रहै जे मैं तो हम पूरा कइए ले तलू सास के साथ लुगवा खोल त हम खींच देतनी कुल लिया घरों में से हां समय आई त खिंचवा ले म अभी जा। हां हो त समय तो आवे से पहले हम हाथू कटवा देम अगला कटवा देही जानते नहीं खू। हां तू ना कटवाइबो तो हम कटवाइम कने फेर में पड़ल बालू सोचे तलू के अपन मरद के अपने आगे में रखल रही हमर मरद विदेश जाओ 3-3 साल खटो लाला के रुपया देओ तो मैं गिन जा दूना मरद मेरा नु घर में घुस के देखा कुल सुना तनी हमार मर्द का खेता में उपजता तबे ना खाता हूं भर पे। हां अब वाला पैसा नहीं के भेजा अपना उपज के बिया नहीं के दे दे ना मरलाली लिपस्टिक का टिक्का बुना किना जाता ना। हां तू लगता कि मुंह में गुल पे घुमाता हुआ हित बना जाला त बिस्कुट ना निकलेला हमर दवा दवा के काजू किशमिश घोर के खालू दूध में उठावना दूध भइल बा ओहो तेरा के आंखी में गड़ गइल बा। हां हो हमरा त गड़िए जाय का सब अखिया ढेर भइल बाटे तब बे सब पता आइले बारी हां हमरा अखिया में ढसा तता रखे एकदम अतु हटु फूल गुलाब छुएला पर झड़ जाई तोहरा खेत हमरा हमारा आंखी से अगर नजर लागित ना तो रोज रोज लगाई कि सुखा के तो हार्ड हो जाइत काजे नि का कुछ खाए के बनैले बिया मन के कर खाए के मत खा फेंक द तार हिसाब कुकुरे खा के जी हसन एक दिन त निक रहे खइले बिन कौन जरूरी लागल बा तन के बैठल देख लेती ना तेकर आंखी में एकदम गड़ जातनी गड़िए जातनी मन करत ना आ करतन फोन सांझ के तब हम कहतनी कि जब से तू नहीं बा तब से ई घर में ना रहम रही एकदम चार कट्ठा में टंगरी पसार के तबे कर गुजारा होई हम रहतन त विपत बनी और दुगो आदमी बागन तनी बर्तन ना धोनी त का होगल धो देले रहती त लगता कि हम ही एगो छोट बानी त हम ही कुल काम करब छोट बानी त इनकर पूरा लुगा के एकदम पूरा रगड़ रगड़ के इनकर के धोवत रहम करत रहम बैठल नहीं रहम अब तो और लट देलू तो और हमार बहारे हो गई सूते रहम। हां ये कुल हमर दिन रगल बता भगवान हो भगवान विचार करिए तू ही हमनिया के छोट गोती नि केहू के रानी ही जा के आदमी एक गोड़ पर खड़ा रहत रहे हमारे एगो पूजा रहे दादा एक के खोखी की आदमी खा के निकल के दुआरी पे ले चलता रहा ई पिया के सुटर जबान लड़ाती है ठीक है कल इलाज के बेटी बउआ पतो के ना कोनो गारंटी दिखे को बदलियो से कबूलटियो से बर्तन माजे के हमरा के दिन आगल बेटे घर में खेते में सोहे के पड़ल बा
का जी आ भौजी तू हेजी बैठल बड़गो। बैठा पे जैसे लागत कि ना रामायण कथा कहतनी का बदल बर्तन माजतनी रहो के तो बुझा तोहार के तू बड़ हो के बर्तन माजत हो छत पर होके बैठ के ओने रील बनावत तारी। जाय दी बढ़िया ना बाहर आवा गांव के लइकन में देखते बारा सन आ बाहर में बेटा हुआ बता ही बा आ देखू जानत न ये तना फॉलोअर बिटोर ले बियानु रील बनावत या रील ऊपर ठीक नाचत कहला जी फरवर फॉरवर ना मर दे फॉलोअर ई के कहल हमरा ना फॉलोअर सब्सक्राइब। अच्छा मोबाइलिया में तो क्लिक के तो बढ़ा दे जला हां उहे चीजवा हमरा जाना था बेटा हुआ जमनी है देखो ना हमहु बानी उनकर और कमर ना चकावत तारी भौजी। हां ये दादा ई नटीनिया एकदम हमरा न घर के इज्जत पानी में मिला दे। देखो देखो कैसे कमर मारत तारी देखा तारू ना। हां ये दादा अपन भैया के भेज दीजा ई मर्द सुनो ना हम तो पूरी देखे खातिर आई धन की बनावत हुई ना तो हम देखती। ये बबुआ जी हम का कहनी रवा के देखे खातिर नहीं हमर दिन दशा देखी कैसा ना गेल बटे एगो घर के काम हमरा से मतलब नहीं के होत मेहरारू से हमरा करे के पड़ता तो ठीक नु हां उनकर काम करावे के तू ना सुन बजबू। जय दी बबुआ जी एने ओने आरो मजे मत ली हमरा अरे माजा हम नहीं खिलेत भौजी सुना ना घर के साजा बहरी मारे माजा ई हाल बटे रवा के लगत कि हमर बुझात से के रवा का कहत भगवान ऊपर भाला करियन हम काहे के माजा लेबो तोरा से तू तो हमर बड़ भौजे हुए से हम कह देनी ह के जाना तड़ू औरी बात है हां ओ फलाना बाबू बिया ना उ का कहले रज बाबू ना अरे तो लावा पकड़े अरे झमनुआ बोल जी हम जानता नहीं ऊपर घुमनी अरे तो कहल न झमनुआ बो त माना न झमनुए बो ओकरा कहल न सन उ अपना सास के मार के कपार फोड़ देले बिया समझ लेलू ए हां थाना पुलिस ना भरलो हां ना पुलिस नहीं हम तो तारा के कह देनी कुल कोई हम मत कि बेटा आइरन कहत रहन ना जी बबुआ जी हमर कौन का अगर कहम ना त मुंह में कूड़ी फूट जा हम ना कहिला कि ना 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 भगवान करस तो हर इतना सुगर मुंह बाटे भगवान कोड़ी फोड़स काहे के हो। नहीं जी देखी बबुआ जी ई बताई जरा वे लोग है कुल हम काम करे के चाहिए हमर ना। खेत बिला ताटुए हमर धान फटके के बिला ताटुए मेहरारू घर के छितरा देले बिया आ हम नहीं बोलनी त वो बबुआ जी खाली मरलस या ना हमरा के जाना के कौन बात ना बोलत या हमर नैया के ससुर तक उठा बैठा देले हिया ओए देखो आजकल जुग आगुल बा दाती दबा कंगुरी रही हो ये हम समझावे आइल हनी तोहरा के ज्यादा जाता नहीं हमर माई खोजत होई जाई माई हमार भौई के दूध रखले बिया ना कहीं ना कि कहेले ना कि बाबू रे कहीं ले घूम के आईनी आ हो बेहुनी में धइल बाटे पी लेनी समझ लेलू। हां माई हमारी ये समझावे तनी अपन माई के कह दे तनी बोलौली भौजी अच्छा माई के भेज देब हां समो के भेज दे मबीना हां जा हम भेज देब खेते में जाई हां तनी वो काम रहे ठीक बा। बेटा हुआ बताओ हो हई खेलनी एकदम हालफा मचा देले बिया दादा हां हम कहां नहीं देवर बाबा के देखी लड़की अलंग से तू लागत है छंग लागत है त ना सुननी हैं आई हो दादा हमरा तो जिंदगी में आग लगा देला से हई छत पर चढ़ के ठुमका लगावती है मां लेकर के बेटा के दिखावती है रंग लीला हैं चलो तनी एकर हम बेरे फुमारी छड़ देतनी हमें जानते नहीं की कोहा सब लोग बेटुआ को मार के सास के कपाट खोल दिए ई तो हमार गोती नहीं है इनके तो मार के घरे में रह जी अनुली कोले उठे के मौके ना देही इनके देखा हम बर्तन ना माजम अजी करके सुधारो देखो हम कैसे सुधारिए की तो हमारे तो अकेले के सामने हटिए जी है ना तो सटिए जी देखो हम बर्तन ना माजम जरा उनकरा के माजम हमर कोमर सरकार कौन जिला होई एने जेब होई ढीला ओने लीला होई क्या होता का ना ई वाला पता वाला कोई लगाई क्या कितना दिन लगे हां अभी से सुंदरी लगत तारू देखला एकदम आईना में चरखोना में। हेलो गाइस देखिए ये मेरी गोतनी जी हैं और ये है ना इतना बोलती है ना कि माथा चटा जाता है। कहा तानी कि गांव के बेटान काहे लाइन मारता से तारा पर चलता से के हर दुआरी झाकता लगे हूं देखी दीदी हमरे के झाकता लसन जानू त रहसन बड़ी बिगड़ गइल बा बड़ी फालतू बोला तनी ठीक ना हम ही बैठा के बर्तन मांजे तनी आ खूब धरी अथु करतनी बतिया तनी तो तू कहल कैसे तू बेटा वायरलन तो तारा के दुख हो गइल हां हमरा दुख ना भेल त हम वीडियो बनाती तोरा के विपद पड़ गेल का हम कहा तानी कि काहे घर में रामलीला होता टुए हम कहा तानी कि कुछ ना कुछ दुर्घटना घटे वाला बा लीला ना दीदी रासलीला हटे उहे त कहा तानी कोनो दुर्घटना होखे वाला बा हमरा के कान तो खाली पहुंचे के देरी रहे बुझा दीदी ना त मिर्गी उर्गी धल ही इतना खिला ले बानी हां तू भगवान से मना देबू तो
हमार मिर्गी आ जाई तोहरे आ जा तोहर माई बाप के तोर घरवा के आ जा खानदान पे मत जा ठीक ना ना हाँ। लुगवा खोल के नचावे लगम कहिने से कहत हां हमरा तो लुगावा खोल के का नाचे तू ही नाचा ना हॉट पैंट पहन के लुगावा खोल के सूट पहन के हैं वो तो बुझाता सौर नहीं खे। नाली के मुंह ना गली में आवेला बा हमरा बुझाता आई घबरा मत वो दिन आ जाई दूसरे के चिल्ला तलिए कहत तलिए अपने के नहीं देखत ई भर गांव में घूमत तली त निमन वाली आ हम घर में वीडियो बनाते हम खराब हो जाता नहीं हां त हम खराब जिंदगी भर रहबे करम हमरा वो उतना नहीं के देखेगा कोई के का करता के का नहीं के कर हमर मत बोलते नहीं के हमर माई बाप कहते नहीं के कुछ हो ये भल वाली हमरा के संस्कार देवे वाली सिखावे वाली बड़ा सिखायन हरिया डलिए बटवाए रूपा